सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, बीते दिन भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल यादव के एल्बम बाबा धाम के कैसेट के दू गो कैसेट के फर्स्ट लुक रउआ लोग एक दिन में देख ले बनी। जी हाँ, रउआ लोग के बता दी कि गाना भी 2-3 गो मार्केट में उनकर आ गई बा, लेकिन दू गो फर्स्ट लुक छोड़ला के बाद मार्केट में अब ई सवाल उठे जा रहल बटे, अब ई सवाल उठ भी रहल बटे कि आखिर खेसारी लाल टोटल गाना कय गो गौले बने। रउआ लोग के बता दी कि 2 गो एल्बम के तो फर्स्ट लुक लोग देखनी हो सकता तो कुछ दिन के अंदर में 3 एल्बम के फर्स्ट लुक देखे के मिल जाई। काहे के ऊपर अभी बात विचार चल, अभी एगो आदि शक्ति एंटरटेनमेंट से आइल है जय भोले बोली और खेसारी एंटरटेनमेंट से आइल हटे जलवा चढ़ाली। तो रउआ लोग के अब दिमाग में उठत हो कि आखिर टोटल गाना खेसारी लाल यादव के अब की बाबा धाम के एल्बम में कोई गो बात। रउआ लोग के आज हम ये स्पष्ट कर देतानी कि खेसारी लाल यादव कम से कम 15 से 16 गाना गा दिल बने अब की बाबा धाम के भोला के भक्त लोग के खातिर। काहे कि अब की बार उनकर सावन के तैयारी बहुत ही जबरदस्त तरीका से हो गई बटे। एल्बम के एकदम झड़ी लगा दिल बने खेसारी लाल यादव। काहे कि कंपटीशन के मार्केट बा तो खेसारी लाल यादव आखिर पीछे कैसे हटस। रुआ लोग देखबे कहीं कि बीते दिन रस के कमर पर गाना उनकर मार्केट में आ गई बटे और एक आध गो गाना मार्केट में उनकर आ गई बा। अभी तो चोई चोई वाला भी गाना रुआ लोग के बीच आवे बाटे। तो सारा गाना अब मार्केट में धीरे धीरे यहाँ से, लेकिन रुआ लोग अभी ई इंतजार करे के बाटे कि उनकर 16 गो के गाना 16 के 16 गाना रुआ लोग कब सुने के मिली। तो हम लोग के बता देते नहीं आकि जैसे जैसे सावन नजदीक आवत जाई तैसे तैसे गाना मार्केट में उतारत चल जाई। आदि शक्ति एंटरटेनमेंट के माध्यम से, खेसारी एंटरटेनमेंट के माध्यम से रुआ लोग के बीच सारा गाना सुने के यूट्यूब चैनल पर मिली। अभी तक रुआ लोग छपरा जिला भोजपुरी के सब्सक्राइब नहीं के लिए लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए, घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट में। धन्यवाद।